साथियो, असें इक खबर चलाई ही कि जम्मू कश्मीर दे विच सरकार ने इक कमेटी बनाई ऐ, जेह्ड़ी कमेटी जम्मू दे जेह्ड़े प्रमुख पर्यटक स्थल न जां इत्थूं दे जेह्ड़े शैह्रें दे नांऽ न, ग्राएं दे नांऽ न, मते सारियां चीजां जेह्ड़ियां न, उं'दी करैक्शन करनी ऐ, स्पैलिंग चैक्क करनी ऐ, लेकिन उर्दू ते हिंदी, डोगरी है नहीं बिच। ओ जम्मू आह्लेओ, ओ डोगरेओ, मारे दोस्तो, साथियो, इक बारी फ्ही पंगा पेई गेआ जे। जम्मू कश्मीर दी सरकार गी डोगरी कन्नै केह् दिक्कत ऐ, मिगी एह् समझ नहीं आ दी। जीएडी डिपार्टमेंट दा इक आर्डर निकलदा ऐ कि इक कमेटी कॉन्स्टिट्यूट कीती गेई ऐ, जेह्ड़ी जम्मू कश्मीर दे बिच हिंदी ते उर्दू बिच शैह्रें दे नांऽ, उं'दे स्पैलिंग चैक्क करने, जेह्ड़े साढ़े प्रमुख पर्यटक स्थल न जां साढ़े जेह्ड़ियां कोई अच्छी जगह न, उं'दे बारे च उं'दी वेरिफिकेशन करन, उं'दे नांऽ जेह्ड़े न ओह् ठीक करन, करैक्शन करन। इक कमेटी बनाई ऐ कि इक जेह्ड़ा मैप त्यार होना रीजनल लैंग्वेज दा, ओह्दे बिच हिंदी ते उर्दू दे बिच एह् सारा कम्म होना। भाई, डोगरी कुत्थै गेई? हून कश्मीर दा सिस्टम ते चलो ठीक ऐ, उत्थूं दे त्रै मैंबर बी हैन, जम्मू दी बी इक मैंबर ऐ, प्रोफेसर अंजू शर्मा थापा जेह्ड़ियां न, ओह् बी नुहाड़े बिच न कमेटी मैंबर। चार बंदे दी कमेटी ते बनाई ओड़ी गौरमेंट ने, लेकिन क्या डोगरी दा कोई बंदा बिच रक्खेआ? क्या डोगरी भाशा जरूरी नहीं ऐ? क्योंकि जम्मू डिवीजन दे 10 जिलें बिच मते सारे नांऽ जेह्ड़े चेंज करने होनगे, उसलै कोई मुसीबत बनी जाग ते केह् करना? इक नक्शा त्यार होना ऐ जम्मू कश्मीर दा, मैप जेह्ड़ा बनना ऐ, ओह्दे आस्तै एह् पूरी प्रक्रिया चला दी ऐ। और जीएडी डिपार्टमेंट दा एह् आर्डर ऐ, जेह्दे बिच एह् कमेटी बनाई गेई ऐ। मेरे कन्नै चंद्रमोहन शर्मा होर न, बीजेपी दे वरिष्ठ नेता न, इं'दे कन्नै गल्ल करा ना। शर्मा जी, एह् कमेटी बिच जेह्ड़ा डोगरी नेईं रक्खी, एह्दा नुकसान केह् होग? एह् बड़ा नुकसान होना एह्दा। बोलने दा इक टोन एंड टैनर होंदा ऐ, इक प्रोनाउंसिएशन होंदी ऐ। साढ़ी जम्मू दे ग्राएं दे, शैह्रें दे नांऽ डोगरी च न। अग्गें गै ओह् पर्शियन इफेक्ट पवा करदा ऐ, चीजें दे नांऽ बदली गे। जि'यां बड़ी ब्राह्मणा, एह् बड़ दा बूह्टा, छोटा बड़ दा बूह्टा, बड़ी ब्राह्मणा, बाड़ी ब्राह्मणा होई गेआ, ठीक ऐ, बाड़ी बामना होई गेआ, बीबी लिखना शुरू कीता। तिल्लो दा तलाऽ सुनदे हे, तलाब तिल्लो होई गेआ। फर्क कोई निं पौंदा, लेकिन जेह्ड़ा ओरिजिनल टोन एंड टैनर ऐ, ओह्दे पिच्छें हिस्ट्री जुड़ी दी होंदी ऐ। ओह् हिस्ट्री जेह्ड़ी ऐ, ओह्दे टैम्परिंग होई गेई इस किस्म दी। ते जेह्ड़ा साढ़ा डोगरी प्रोनाउंसिएशन ऐ, अस आखना तिल्लो दा तलाऽ, खड़ीकें दा तलाऽ, म्हल्ला जतकातियां। हून केह् होंदा ऐ कि म्हल्ला जलाका पुट्ठा करियै बोला करने अस, मंडी मुबारक, जां इसी आखने आं तलाब खड़ीकां, साढ़ी वोटर लिस्ट इ'यै नांऽ आवा करदे। एह्दे नै केह् फर्क पवा दा कि जेह्ड़ा डोगरी प्रोनाउंसिएशन ही खत्म होआ दी ऐ। तुसें दसदा, नगरोटे कोला उ'रें ग्रांऽ ऐ कमीनी। कमीनी। में बोलना मैं कमीनी, तुसें बोलना कमीनी। जिसलै लिखना उसी, ते ओह् कमीनी लखोंदा। और इक ओह् बैंक मैनेजर आए दा उत्थै, छड़ा बनिहाल पार दा, ओह् कमीने आखा दा उ'नेंगी। ते लोकें गी बुरा लगदा ना। पैह्लें बी इक साढ़े ग्रांऽ दा नांऽ गिद्दड़ गलियां, तदूं डीसी होंदे हे परवेज दीवान साहब, में बी रौला पाया सारे, ओह्दा नांऽ होई गेआ शेर गलियां। नांऽ दा बड़ा असर होंदा ऐ, रौह्ने आह्ला इंट्रोडक्शन दिंदा अपनी कि में फलाने ग्रांऽ रौह्ने आह्ला, ओह्दी प्रोनाउंसिएशन ते ठीक होनी चाहिदी। ते डोगरी टोन एंड टैनर गै निं बिच होग, तुस पर्शियन प्रोनाउंसिएशन कन्नै इसी बोलगे ओ ते बड़ा फर्क पेई जाना। दिक्खो ना, साढ़े इत्थै रानी बाग ऐ, करण बाग ऐ, हजूरी बाग ऐ, ते इक बागे बाहू, इ'यां लगदा जि'यां कश्मीर दा चुक्कियै लेई आए अस इत्थै जम्मू। एह् बाह्वे आह्ला बाग की निं आखी सकदे अस? एह् टोन एंड टैनर होना चाहिदा, साढ़े कल्चर कन्नै मिलना चाहिदा। हर भाशा दा बी इक कल्चर होंदा जी, ओह् भाशा कल्चर ऐ, ओह्दी टैम्परिंग होआ करदी ऐ। इस करी इस कमेटी डोगरा कोई जरूर होना चाहिदा, जेह्ड़ा जम्मू दे नांऽ समझै। थुआढ़े बशनाह च ऐ, सैनी। उ'नें डोगरी दा होना केह् चाहिदा? उ'नें ओह्दे च डोगरी सब्जैक्ट गै निं रक्खेआ, उ'नें भाशा गै निं रक्खी, उ'नें हिंदी ते उर्दू रक्खेआ सिर्फ। गलत गल्ल ऐ ना, असें जम्मू आह्ले बोलना चाहिदा। हून बशनाह चली जाङन, उत्थै लिखे दा ऐ सैनी दी चुम्मियां। चुम्मियां केह् नांऽ होंदा? नांऽ ते बदलना पौना। पर बदलने बेल्लै जेह्ड़ा डोगरी दी ट्यून ऐ, डोगरी च लोक बोलदे न, जिस प्रोनाउंसिएशन करदे न, ओह्दे बिच कैरी होनी चाहिदी ना। तुस पर्शियन लाई ओड़गे, अंग्रेजी नांऽ पाई ओड़गे, ते ओह्दा कोई फायदा निं होना। अगर कमेटी बनी ऐ, अच्छी गल्ल ऐ, कुछ ग्राएं दे नांऽ चेंज होने चाहिदे, लेकिन ओह् डोगरा इफेक्ट ओह्दे होना बड़ा जरूरी ऐ। जेह्ड़ा जम्मू दे लोक बोलदे न, उ'ऐ नांऽ होने चाहिदे उत्थै। क्या एह्दे च कोई साजिश लगदी ऐ कि ऐसा कि कुछ थोह्ड़ा जेहा डेमोग्राफिकल सिस्टम? बिल्कुल, बिल्कुल चेंज होए दे। एह् बाह्वे दा नांऽ बी इ'नें इस्लामाबाद रक्खे दा कोई इक एरिया दा। ते एह्दे नै केह् होंदा कि साढ़ा जेह्ड़ा कल्चर ऐ, जेह्ड़ा साढ़ा ट्रेडिशन ऐ, जेह्ड़ी साढ़ी हिस्ट्री ऐ, ओह् ते टैम्परिंग होंदी ओह्दे कन्नै। साढ़ी हिस्ट्री अपनी ऐ। उस स्हाब कन्नै जम्मू दे लोक जेह्ड़ा बोलदे न, जेह्ड़ा उं'दा नांऽ चला करदा ऐ, उस नांऽ गी चलना चाहिदा। अगर स्पैलिंग मिस्टेक ठीक करी लैओ, जां कमीनी दा ऐ, ओह्दा स्पैलिंग चेंज करी लैओ जां नांऽ चेंज करी लैओ, क्योंकि पढ़ने च कमीनी बनोंदा ओह्। इ'यै लेई जरूर करन। लेकिन जेह्ड़े जम्मू दे लोक बोलदे न नांऽ, ओह् नांऽ चलने चाहिदे न। ते क्या ऐसा निं होए कि अगर डोगरी दा कोई बंदा निं होए, कल गी जिसलै मैप त्यार होना ऐ, डोगरी भाशा ते पैह्लें गै निं रक्खी गेई, कल गी जिसलै कोई नमीं इक लिस्ट बनदी ऐ शैह्रें दी, ग्राएं दी, तसीलें, हैडक्वार्टरें दी, सब डिवीजनें दी, ओह्दे नांऽ जिसलै चेंज होई जान ते बाद च लोक करलान कि एह् केह् नांऽ रक्खी ओड़े। ते ओह्दे आस्तै हून बोलना चाहिदा सारे लोकें। में ते चाह्ङ कि पोलिटिकल लोक बी बोलन, जेह्ड़े डोगरी संस्था कन्नै जुड़े दे लोक न, ओह् बी बोलन, डोगरे दे कम्म करने आह्ले, डोगरा मंडल, सारे बोलना चाहिदा भाई, डोगरी दा आदमी रक्खो, और जेह्ड़े नांऽ होङन, ओह् डोगरी दे नांऽ होने चाहिदे। साथियो, खबर ते असें पैह्लें चलाई ही, जेह्दे दस्सेआ कि जीएडी डिपार्टमेंट दा इक आर्डर हा, जेह्दे बिच चार लोक कमेटी मैंबर हे, इक डायरेक्टर, त्रै मैंबर ओह्दे कन्नै न जेह्ड़े कश्मीर यूनिवर्सिटी और जम्मू यूनिवर्सिटी दे दो प्रोफेसर बी हैन, इक जेकेएस अधिकारी न, जिनें पूरी इस कमेटी ने देख रेख करदे, इं'दी गै नेतृत्व दे बिच पूरी जांच होनी ऐ, स्पैलिंग करैक्शन जेह्ड़ियां होनियां न, शैह्रें दे नांऽ, प्रमुख पर्यटक स्थल न, जि'यां पत्नीटाप ऐ, सन्नासर ऐ, जां कुछ होर मती सारियां चीजां न, जि'यां पंत होरें इक इशू चुक्केआ कि बागे बहू, अगर रानी बाग ऐ ते बाग बावे दा जेह्ड़ा ऐ, बावे आह्ली माता दे नांऽ पर क्यों निं होए, बागे बहू केह् होआ? ते इस तरीके दे सिस्टम कन्नै नांऽ कुछ ऐसे होन, है ते ओह् बी ठीक ऐ कि बाहू लोचन जम्मू दा हा, ओह्दे नांऽ पर गै, लेकिन इक डायरैक्ट जेह्ड़ा डोगरा प्रोनाउंसिएशन ऐ, ओह् खराब निं होनी चाहिदी। इस करियै इक मांग कीती जा दी ही कि डोगरी दा कोई बंदा जेह्ड़ा डोगरी जानदा होए जां डोगरी कुसै ऐसी संस्था कन्नै जुड़े दा होए जां डोगरी दा प्रोफेसर होए, ओह् बिच जरूर होए, ताकि जिसलै नांऽ चेंज होन लगन, करैक्शन होन लगै, मैप बनन लगै, ते जम्मू दे जेह्ड़े अपने जेह्ड़े शैह्र न जां सब डिवीजन न जां तसील न जां ग्रांऽ न जेह्ड़े, उं'दे नांऽ स्हेई तरीके कन्नै उत्थै प्रोनाउंस कीते जान और लिखे जान, ताकि कल गी बोलै कुछ होर ते लखोए दा कुछ होर ते सुना दे लोक किश होर होन। पंडित, तुं'दा मता मता धन्नवाद। शुक्रिया, शुक्रिया।